बहुत दर्द है। बहुत ज्यादा दर्द है। ये प्रॉब्लम लगभग ये 15 दिन हो गई। अगर आप मन ला कुछ इलाज पता होही ना, तब कमेंट करके बताओ जरूर, काबर के डॉक्टर ह मोला एमआरआई कराए बर कहा था। एकर हाथ ह ठीकेच नहीं। जोहार, जय छत्तीसगढ़, गुड मॉर्निंग संगवारी हो। सुबह के अभी लगभग कोई 11 बजत हे, है ना। और आज हमन जाने वाला हन बाबू के स्कूल। मतलब एक दो स्कूल में जाके पता करबो कैसे हे, का हे, कैसे पढ़ाई होथे, का हे तेला। तो आप मन ब्लॉग में बने रहू। अभी खाना वाना कोई नहीं खान, नाश्ता पानी हो गए, खाना वाना खा लेथन, फिर निकलबो। देखो नीचे में दादी हा मिठुन नहलात हे। मस्त नहात ना। भाई के हो गए, हो गए, हो गए। चलो फिर नीचे चलथन। मिठुन नहला डालिस हे मन, हाँ। अपनो मन नहा दे का। का मन ह, चपटे नहा डाले हन। मैं सुबह अभी नहा, हैं? ये मैं अभी नहा। जल्दी से, ये तो ना पूजा पाठ करन, राज बुलात ऊपर में। हैं? राज बुला रहे हैं। कहाँ है मिट्ठू? वही पर है? हैं? घाम तापत मिट्ठू है ये दे। ए मिट्ठू। ये दे, सॉरी, सॉरी। पति देव नहा धो के रेडी हो गए, पूजा पाठ करही। हमर मन के तो हो गए पूजा पाठ। जल चढ़ावत हे। पैर में मत गिरे, क्योंकि बाल्टी में डाल। अरे यार, वीडियो। मैं पीछे से लेवत रहे तो पता नहीं सुन। अब मंदिर बनही कहिके ना, पूजा पाठ करे सीख गे पूरा पति देव। आवत रहिस हे, लेकिन बीच में थोड़ा से जल चढ़ावत हे शिव जी। बीच में मार्ग भटक गया था। हाँ, अब आ गए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। आज शाम को हमन जाने वाला हन मंदिर। सुबह में एक ठन ब्लॉग कर डरे रहे हूँ, स्कूल जाबो, लइका ला एडमिशन कराए बर ऐसे कहिके, लेकिन आज नहीं जाथन, अभी नवरात्रि चलत, तो आज अउ कल हो सकही त परसों जाबो। तो आज शाम को पूरा बेमेतरा के मंदिर दर्शन कराबो। आप मन ला ब्लॉग ला देखे बर एक्साइटेड हो कि नहीं, कमेंट में बताहू, और पूरा ब्लॉग ला जरूर देखो बिना स्किप करे हुए। तो ये दे मम्मी अपन कपड़ा मन ला कबर्ड में डालत हे। शादी से आए हन ना, त सब अइसने पड़े हवे मोरो रूम में, यहू रूम में। मैं सुबह कन कर डले। चलो ठीक है, अब चाय बनाते हैं। मैं सोए रही। चाय। ये साड़ी अच्छा दिखथे। हाँ, कहाँ पहिनबे अइसन में? पार्टी वार्टी में जात हे, तेकर बात अलग हे। कुल्ला पैर जाए लगथे ना, मंदिर जाबे तो नीचे नीचे गंदा हो जाथे। पूजा में पहनूं कहिके निकाले रही हूँ, लेकिन अच्छा नहीं लगिस तो हम नहीं पहने। गर्मी अउ गंदा हो जाही क्या? नहीं, गंदा नहीं कह सको, लेकिन अच्छा लगिस वो दिन, मूड ठीक नहीं रहिस तो नहीं पहने। समझ सकते हो दिन के। बाहर निकल के देखथों मौसम कैसे हे। सुबेरे कन जिमी कांदा ल उबाल के सुखा रहे न, नड्डा मुरकुला। ये देखो जिमी कांदा मस्त सूख गे, मस्त। आधा ल बनाबो, आधा ल खोइला कर देबो, काबर कि ज्यादा खाए नहीं, पापा भी नहीं खाए जिमी कांदा। दुए तीने झन खाबो त कोई मतलब नहीं है पूरा ल रखे से, और वैसे भी सूख जाही ये ह। देख मस्त ये हो गया। इसने बड़े बड़े पीस में काटबे ना तब अच्छा लगथे। मम्मी इसने काटथे, तुम इसने काट दो। आप मन बताहू कैसे काटथो तेला। और एक तरफ नड्डा मुरकुल भी सुखा रहे हैं, ये देख, सूख गए अभी। अच्छा, अंदर ले जाओ। पापा, चाय पीहू, आओ ना। बाहर में बैठे पापा सुकून के। ब्लाउज गुलाबी वाले हैं, वही तो है। वो में, हाँ? ये कहाँ है? नवा साड़ी ब्लाउज गमा गई। मोबाइल वीडियो बना। खोजल लगही। नहीं दिखत हे। ओ रूम में थोड़े ही था। मैं तो कल देखे हूँ, कल तक देखे। हैं? कल देखे हूँ। यही में तो रखा है दोनों झन के। यहाँ पे रख दे बाबू। इधर रूम में होही। वो दिन हमन मार्केट गे रहेन तो इतना सारा कपड़ा खरीद के लाए रहेन, काबर तेला मम्मी बताही, बता दे। ते नहीं बतास। मैं निकालत हूँ। ए हा बनही बाबू के लिए पटियाला। हाँ, नहीं। ये पटियाला, ये पटियाला। वो पटियाला बनही। अब एक कुर्ती। कुर्ती। और बाबू के लिए दुपट्टा। अब बाबू के नया लुक दिखने वाला है। एक बार भी नहीं पहने हो, हाँ? तो ए दारी पहनाए के शौक लगत, त कपड़ा खरीद के लाए हन, घर में बनाए हन। पहनाए के शौक साथ ना दिखाना भी है ना। यूट्यूब में सब डिमांड करत कि छोटे बेबी के लिए 3-4 साल के पटियाला बच्चे के लिए दिखाओ, दिखाओ करके। कुर्ती दिखाओ करके। और मैं अपन लिए ये दे ब्लाउज खरीदे हूँ। बताना कमेंट में कैसे लगा तेला। कोई भी लाइट कलर के साड़ी के साथ अच्छा लगे, क्रीम कलर के। ये अस्तर है? हाँ। एमन का है, एमन? इहू ब्लाउज पीस। ब्लाउज। तो पास तो सेम साड़ी है इसलिए। ओकरे से भी खरीदे। अच्छा। अब ये सब्बो कपड़ा में कौन सा कपड़ा अच्छा लगा तेला बताहू। और बाबू के ये जो ये है क्रीम कलर और पिंक वाले के ड्रेस के मैचिंग। हाँ, ओकर मैचिंग कैसे लगे तेला बताहू आप मन कमेंट में। अब बन जाही ना पूरा, पटियाला। पहिना के दिखाबो आप मन ला। कुर्ती, दुपट्टा। नाने चन हे बाबू ह, सूट पहिनी कैसे दिखी त का पता कैसे दिखी। वैसे छोटे बच्चा मन ला अच्छा भी दिखथे, थोड़ा सा पंजाबी लुक क्रिएट करबे ना त अच्छा लगी। ओकर बाल लंबा रहितिस त मस्त है। ए बाबू, गुदी गुदी करो का? उठो ना, दूध लेके आओ ना। दूध लेके आऊं? उठो ना तो पहले। गिर जाओगी आप, इधर कॉर्नर में हो एकदम। चलो, चल बाबू, आ, गोदी में आ जा, गोदी में। कैसे डर के सो गई बाबू? कैसे डरी, कैसे डरी? मेरा पापा चमकाइस ना, बहुत मस्ती करत रहिसे, त ना चुप्पे सो गए। एकदम बदमाश हो गए संगवारी हो, एकदम तंग करथे। अभी स्कूल जाही ना, तब थोड़ा सुधरही। अभी अभी बहुत ज़्यादा परेशान करथे। चलो, उठ, उठ, उठ। मेरे साथ लड़ाई करेगी? मैं जा रही हूँ। चाय बन गई, चलो देखिए। आ ना तो, उठाए जाबे तो उठास नहीं, बाहर निकल। शाम के चाय बहुत जरूरी। हाँ। मंदिर जाना है, तेखर सेती जल्दी से खाना बनात हूँ। अभी टाइम होवत हे, 7 बजत हे। सब्जी बस ला बनात हूँ, मूली सब्जी और चावल ला आके बनाहूँ, है ना, काबर कि मंदिर से आत आत तो बहुत लेट हो जाही, पूरा मंदिर ला घूमबो तो चावल भी ठंडा हो जाही, अभी बनाहूँ तो। हाँ बेटा, मंदिर क्यों जा रही हूँ, बताओ ना। मंदिर कैसे नहीं जाएंगे, नवरात्रि है, माता रानी के दर्शन करे बर जाबो ना। ठीक, चल तो तैयार करूँ। नवरात्रि है। तो भूल गई थी? रुक जाओ, मैं अभी तैयार हो जाऊँ। अच्छा, याद आ गया, नवरात्रि है। हम जावा तभी। पहले वही कलर का, संतरा कलर का पहनाओ ना। मैं तो अभी चेंज करूंगी बेटा। क्यों माँ? इसको नहीं पहनूंगी ना। क्यों माँ? दूसरा साड़ी पहन के जाऊंगी। दिन भर पहनी ना इसको, मंदिर पहन के नहीं जाऊंगी। ठीक है मम्मा। ठीक, आप वो संतरा वाला पहनोगी तो फिर बातें नहीं बनेगा, अगर रोओगी तो। नहीं रोओगी आप? नहीं। सही में? सही में। अच्छा। आप देख लेना। हाँ ठीक है, मैं वीडियो बना के रख रही हूँ, देखती हूँ पवाएगी कि नहीं पवाएगी। ठीक, जा पापा को उठाना। सुने हो अपन भी बाबू के बात ला, वैसने बोलथे नहीं पवाऊंगी ऐसे ही के, तहन भीड़ भाड़ ला देखथे ना, बका देथे एकदम, तहन मम्मी पा ना, मम्मी पा ना, मम्मी ऐसे ही के एकदम परेशान करे लग जाथे। तो ज़्यादा हैवी कपड़ा पहना रही, बात भी नहीं बने बच्चा मन ला, तो नॉर्मल ड्रेस ही अच्छा रहिथे। भीड़ भाड़ में जाबे तो हैवी ड्रेस पहन के जाए के भी इच्छा नहीं होवे, नॉर्मल ड्रेस ही अच्छा लगथे, फॉर्मल ला। तो चलो ठीक है संगवारी हो, खाना पीना बना लेथों, तैयार हो जाथों, ओकर बाद मिलथों आप मन से। खेलते रहती है बच्चा तो दिन भर। क्या बनी है? पत्ती। क्या? पत्ती। क्या बनी है? पत्ती। है? देख, दोनों बच्चे लोग क्या बने हैं, हमारे दोनों बच्चे लोग। दोनों कृष्ण भगवान बने। कृष्ण भगवान लोग क्या बोलते हैं? संगवारी हो, मंदिर जाबो करके सोचे रहेन, आप मन ला बताए भी रहेंव मैं हा। शाम से एकदम रेडी वेडी होबो, जाबो ऐसे ही के, लेकिन अचानक ये सो के उठिस हे शाम 7 बजे, तो पता चलिस कि एक तरफ के हाथ बहुत ज़्यादा दर्द है, शायद नस के प्रॉब्लम है ना जी। बहुत दर्द है। बहुत ज़्यादा दर्द है। ये प्रॉब्लम लगभग ये 15 दिन होगी। अगर आप मन ला कुछ इलाज पता होही ना, तब कमेंट करके बताओ जरूर, काबर के डॉक्टर ह मोला एमआरआई कराए बर कहा। एकर हाथ ह ठीकेच नहीं होत, मालिश करत हन, अतका मूव लगात हन, स्प्रे लगात हन, डॉक्टर ला भी दिखा डले, करीब 15 दिन हो गए, दर्द ठीके नहीं ठीके नहीं होवत हे। ओकर बाद भी मैं ना कहीं न कहीं आज जात हूँ, मतलब एकदम से बिस्तर में नहीं पड़े। लेकिन फिर भी का कहिथे, थोड़ा चंगा रहे कर, थोड़ा एक्सरसाइज करे कर। जब आदमी ल तकलीफ होथे ना, तब पता लगथे। ठीक है जी, लेकिन ओतका बोले लगथे। नहीं बोलहूँ ना, तो ते अउ बिस्तर में सो सो जाबे। बिस्तर में सोए वाले का बात जी, उठबे नहीं। 7 दिन घुमा के ला दे, 4 दिन में तीन बार भी लाई गए। अउ ओतका बोले लगथे है ना संगवारी हो, पति। अब एला नहीं बोलहूँ, कोन ला बोलहूँ? एखर साथ लड़ाई झगड़ा नहीं करहूँ, काखर संग करहूँ, बताओ आप मन? तो ते मोर संग लड़ाई झगड़ा करहूँ? लड़ाई झगड़ा वाले बात नहीं है, लेकिन तोला नहीं बोलहूँ, कोन ला बोलहूँ? अब बोलना भी जरूरी है। नहीं, ठीक है। तब ऐसे। लेकिन दर्द ज्यादा करत यार। अगर कोई ला भी कुछ उपाय पता होही तो बताओ। हाँ। बैगा उगा बता दो। हाथ दर्द के। वैसे तो मैं बैगा उगा ल मानव नहीं। देखा तो हाथ कैसे लाल लाल। का नहीं करबे किथे नहीं, तो इसने कंडीशन है संगवारी हो। आ दाई। और लइका देख, लइका देख का करत। बहुत दर्द कर रहा बेटू। ठीक है, फिर खाना वाना बना डालो, सब्जी बस ला बना रहे हूँ, आग बनाहूँ चावल ऐसे ही के। तो फिर पतिदेव ह उठिस हे, बोलथे कि मैं नहीं जा सकूँ ऐसे ही के, तो चावल ला भी बना रहे हूँ। तो चलो फिर अभी खाना वाना खाथन। कल शादी भी बहुत सारा है, यही हमरे घर के पास में है शादी, बहुत सारा। हमारे रूम के हालत अलग लगत ना? अलग लगत है। पीछे में ना साड़ी निकाल के रखे रहे, मोदे पहिनहूँ, ऐसे कि के उठिस तहन मम्मी एकदम मूड खराब हो गए। इतना बात परफेक्ट है कि अगर आदमी की तबीयत खराब हो गई ना, तो ओखर पास कतको धन संपत्ति रहा है, कतको रिश्तेदार रहा है, कुछ रहा है, कोन ला सुनात हस? कुछ नहीं सूझे। सुनावत कोन ला हस? सुनात नहीं हो जी, मतलब तो एक का बोलथे संगवारी हो, बतात हूँ आप मन ला कि अपन शरीर में आहे तकलीफ तो अपने आप ला सहे ल पड़थे, तो वो तो रियलिटी हरे भाई। अगर मोर शरीर में कुछ प्रॉब्लम, वो दिन मोर पैर इतना लचक गे रिहिस हे, रेंगन नहीं सकत रहे, एकदमे दर्द के मारे पागल हे, तो तकलीफ मोला होइस ना कि तोला होइस हे, बता। मालिश कर सकत हस, दवा दे सकत हस, है ना? अउ काज करबे। मैं बोले हूँ कि नहीं, मालिश कर देता हूँ। करे हस जी, नहीं करे नहीं खाओ, तही मालिश करे तभे ठीक होइस हे। तो वैसने तोरो नहीं कहा कहूँगा, मतलब मैं कहा तो तेन बात तो समझ ना कि मतलब समझ गया हूँ, कुछ काम नहीं है। शरीर चंगा नहीं है ना, तो कुछ काम के नहीं। पैसा है, कतको रिश्तेदार है, कतको फैन फॉलोइंग है, वो कोई काम के नहीं। काम के नहीं। जब कुछ नहीं सूझे। शरीर चंगा है तो सब चीज सही है। सबसे बड़े बात शरीर चंगा होना चाहिए। तो सबसे पहला ध्यान अपन हेल्थ में देना चाहिए, ओकर बाद इनकम सोर्स, ओकर बाद भगवान जाने। एक ठन का कहावत है ना अंग्रेजी में, तेला भुलात हूँ मैं, लेकिन फिर भी बोलत हूँ। आगे से यार, नहीं जाना, भुला गया। Health is wealth. नहीं। तो का? अरे पैसा के बारे में, शरीर के बारे में और चरित्र के बारे में, तीन चीज के बारे में वो थोड़ी सी इंग्लिश में भुला दे। अब याददाश्त कमजोर हो गया ना मोर बहुत ज्यादा। सिर्फ अब काम, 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 वही बस सोचते था, अब ज्यादा कुछ याद नहीं रहे। चल जल्दी से ठीक याद आ गया, याद आ गया, देख आगे देख। Money is gone, nothing is gone. Health is gone, something is gone. But character is gone, everything is gone. मतलब अगर आदमी के पास पैसा नहीं है ना तो कोई गम नहीं। अगर स्वास्थ्य खराब हो गया तो थोड़ा बहुत गम होथे, लेकिन अगर चरित्र खराब हो गया आदमी के ना तो सब कुछ बर्बाद हो गया। याद आ गया। हाँ, गला दबा रही जाई, एकर हाथ दर्द देते देते मोर गला दबावत दादा है। चलो ठीक है संगवारी हो, खाना वाना खाबो अभी रात के 8:30 बजे थे। दादी का बन रहा ना, ब्रश करके सोना चाहिए। मैं तो ब्रश नहीं करूँ तो दांत में कीटाणु हो रही। क्या बोली, क्या बोली? रात का ब्रश करत हे। एक बार फिर से। एक बार फिर से। बड़े कर दे दो। बने ब्रश करन देखा दांत। संगवारी हो, आज सुबह से ही पोपट हो गई, काबर कि स्कूल जाबो करके बोले रहेन, स्कूल भी नहीं गए, मंदिर जाबो करके सोचेन शाम को, मंदिर जाना भी नहीं होइस हे, तो दोनों प्लान ही फ्लॉप हो गए। तो ठीक है, आज के ब्लॉग ला यहीं तक रखो, छोटे से रहिस हे आप मन के लिए, छोटे नानमुन बना दे रहे हो। आप मन ला पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।